नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करतनी रउआ सब ठीक ठाक होखा भैया। हमहू ठीक बानी, बस थोड़ा सर्दी जुकाम भइल बाटे, बाकी सब फर्स्ट क्लास। आज बहुत बढ़िया गीत लेके उपस्थित बानी कांवर मेटर भौजी के ऊपर। भौजी के कांवर बहुत बढ़िया मेटर बाटे, अब ब्लास्ट मेटर बाटे। बस एकर म्यूजिक नया मिल जाओ भैया, बढ़िया ढंग से गायकी हो जाता तो गाना 100% बज जाई भैया। तो चलिए देर ना करते हुए मेटर के शुरुआत कइल जाए कि आखिर कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मेटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नइखे मिलत, बढ़िया तुकबंदी नइखे मिलत, चाहे मन पसंद के मीटर नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला के जरूरत नइखे। रउआ जैसन भी मीटर चाहत होखब लिखवावे के, बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के फर्स्ट क्लास के मीटर मिल जाई भैया। काहे कि हम हर तरह के गीत लिखेनी, हिंदी में भी, भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया सॉन्ग भी। कोनो प्रकार के मीटर हुआ लिखवाओ के बा, जैसे कि सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, चाहे रंगदारी गीत, भक्ति भजन, हर तरह के मीटर हुआ के मिल जाई भैया, बिल्कुल उचित चार्ज पर। चार्ज लेनी भैया, लेकिन मीटर मन पसंद के देनी, मीटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिले। आज के मीटर बाटे हिंदी गाना के एगो धुन रहे भैया बहुत बढ़िया, सनी देओल जी के पिक्चर के गीत रहे। तू धरती पे चाहे जहाँ भी रहेगी, तुझे तेरी धड़कन से पहचान लूँगा। ये गाना रहे, वही गाने के लय बाटे ई कि चौलस डगरिया कमर गजबे डोले, अरे चौलस डगरिया कमर गजबे डोले, आ भौजी के कांवर तो बम बम बोले। ए हो चौलस डगरिया कमर गजबे डोले, आ भौजी के कांवर तो बम बम बोले। भक्ति में मगन बढ़स होले होले, कि भक्ति में मगन बढ़स होले होले, आ भौजी के कांवर तो बम बम बोले। एहो चौलस डगरिया कमर गजबे डोले, आ भौजी के कांवर तो बम बम बोले। तो भैया ये मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी है। मुखड़ा एक नंबर के बा, बस रउआ एक करी उठा के गायम, म्यूजिक नया बनवा लेता नहीं तो एकदम पक्का सावन में गीत बज जाई भैया। अगर मीटर पसंद बा, आप फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बिल्कुल उचित चार्ज पर ये गाना रउआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाई। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। तो कोनो प्रकार के मीटर लिखवावे खतरा, चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा, बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं भैया। मिला तनी फिर से अगला वीडियो में। अगर वीडियो पसंद आई हुई तो एगो लाइक करब, कमेंट करब, चैनल पर नया होके तो चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।